यार, एकदम निकलत हे कैसे? धनेश भाई। कहाँ जी? ए धनेश, अरे आवत हँव, रुक जा। फेर का होगे तुमन ला? कस रे, काल कहाँ गे रहे? नानी घर गे रहेंव गा, होली तिहार मनाए बर। त ते तीज तिहार में छोड़ के जाके अपन नानी घर के रंगरेलिया मनात हे बेटी। नानी घर गे रहेंव, पर गाँव नहीं गे रहेंव। हाँ, हाँ, वो सब ला हमन नहीं जानन दाऊ, तोर काल के पार्टी बाँचे तेला देबे। अरे दादा रे। काल नहीं रहे ना, आज जमा। त काली तो मरत ले पिए रहे हो, फेर आज का करे बर पीहू यार, कैसे बात? त काली पिए रहे, आज तो उतारा मारे लगही ना भाई। त ठीक हे, मैं चार पौवा ला लेथँव, ले लूँ थोड़ा थोड़ा। इनाम ला चाहिए एक पेटी। एक पेटी, एक पेटी। अच्छा, बैठो 10 मिनट, मैं आवत हँव। चल तो राजू। हाँ, धन्यवाद भैया। आधार कार्ड दे दे हुआ है। हाँ, ये सारा पुलिस वाले झन बताए हैं। अपना टाइम सिंगल आ जाती भैया। वो पियाहूँ, तेरे पियाहूँ। मोर पास एक आइडिया हे। ए ह ना मितान, एक घाव पेर रही ततने लात में मार के। त गिर गे का होगे, छान के पी सकथन का जी? सारे तहीं पी सार।